अभी भोजपुरियों गीत हुई तो पर्दा में हुई। आई ना आ जाए रहुए आ जाए रहुए पता भाव उतरी। आई हमारे सुनील जी। देखो भाई गीत हर ठीक होता बाकी जमो तो अभी नहीं खे। गाना सुंदर बा। हाँ भैया सुनील जी के बबीता जी के गीत के बाद 2 मिनट ना चाहे हम 2 मिनट कहते नहीं एगो हम आपको अनुभव बताते हैं अपना। जब केहू कलाकार के 2 मिनट समय मिलेला और जब 2 मिनट में आधा मिनट में ही अगर श्रोता खुश हो जाले तो 2 मिनट 2 घंटा में बदल जाला। ओकर बाद केहू के कुछ ना रह जाए तो हम रौरा के स्वागत करतनी। और भी महिला लोग फैन हमारे खुद माता जी बतौले बनी। अभी तनी गीत संगीत होता तनी डांस होला तो डांसो करे का मन हो तो हिला देवे के हुई। गीत के फरमाइश कौन रहता है? गीत तो सुंदर रहे ना ना। गीत के एगो फरमाइश आइल बा कि तहरा पके हुता के तो तोहरा पके हुता के तो तकलीफ हो खेला। ए राजन भैया तहरा ताल तहरा पके हुता के तो तकलीफ हो खेला। जरूर पुरस्कार प्रीत एजेंसी के माध्यम से प्रीत कंबाइन हार्वेस्टर एजेंसी मालिक हमारा राजेश राय भैया। झरकों से केहू झाके तो झरकों से केहू झाके तो तकलीफ हो खेला। आज हम कही देते आज हमार नाम जपो तारू 1 बरिस के बाद ना जपबू गोलू राजा के भुला जाइए ना ना यही से हम गाना पहले ही गा दिले भाई। अरे होई जाला जिंदगी होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजोनी। राजेश भैया हमारा रूनू राय जी राजेश राय जी हमारा कमलेश भैया सब लोग हमारा गांव पर आई तो हम कहनी जी हमारा समाज के गांव बा हमारा समाज के सब भाई बड़े तो प्रोग्राम जरूर होई। बबीता भी है ना दीदी भी है। बहुते दर्द देला बहुते दर्द देला प्यारे हो दिलवा टूटले पजोनी। जनों से बेसी तहरा के जानी मनीले हो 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 जनों से बेसी तहरा के क्या बात जानी मनी
क्षत्रिय भैया के ले ले हमारा मनोज शाही मुखिया जी करवासी से ओढ़नी से चेहरा ढाके तो ओढ़नी से चेहरा ढाके तो ओकली फुहो खेला ओढ़ना पति हुआ तो ओकली फुहो ओढ़नी से चेहरा ढाके तो ओकली फुहो खेला अभी बबीता जी एगो बात हम हर मंच पर आग्रह करेनी आज भी करत एह जिला में हमार 80% प्रोग्राम हो घर हमारा आरा जिला जरूर हो लेकिन जियावे खातिर छपरा सिवान गोपालगंज कुशीनगर तुमको ही हमारे काफी आरा जिला में बाई चांस प्रोग्राम होला बाई चांस वो हिते ना ताज है कह के बोलू हमें बुला ली हो जाओ टाइम होला तो जाइए अभी आप किन्नर समाज के हैं आप अपना सौभाग्य जानिए मेरा कुछ योगदान नहीं है आपका आवाज अच्छा है उतना दूर से आई बढ़ू तो श्रोता के दिल जीत के जा न तो हम गाना गावे लगब तो जानते बा लोग कि हमार भैया जब गाई तो दो चार गो तो गीतवा जरूर लोग सुनले होई ऐसा मारो गीत एगो कि श्रोता तहरा खातिर ताली बजावे पर मजबूर हो दौड़ तो सब कोई तारा भी चलो मारो अभी हम बानी रउआ कहत है